دعوام مهسا هو مجهدنا يعني كسران من غير حجة مهنجا تفات إكيك حركات تكا مدمات هو مهنجا كان كم بالا لينجا تيجو برا حاس كونفرنس كوريا مهار بيو متحيرو يعني نحن شو كونفرنس أبيه معلومات تبيه فرنا معلومات program كتير ميهس تازا كو صح معلومات إكيك إنسان كورا فرات تكا هو تبيه فرنا غير استنى متكا مهار متحير ولا एगो तो जिक्र इंटरनेशनल कॉलेज के हाथरों बाइना लगवा मी कॉन्फ्रेंस मी जुलाई महोगे मी इंटेका आदि मी फहुरिया मालूमाता एक ही गवर्नमेंट हम मी कोरिया दाने दें मी मालूमात देवो मट गवर्नमेंट नाय को मी गेस्ट गवर्नमेंट नाय मेहमान को तो बाहर में वैडानो डॉक्टर अब्दुल्ला रशीद अहमद असिस्टेंट प्रोफेसर जिक्र इंटरनेशनल कॉलेज के फरातो और बड़ा मरहबा में शोया शुक्रिया इनके كانت هذا هو अल्हम्दुलिल्लाह रंगल ده ميدا بس ورا جرومه معلومات هن تمي كونفرنس كميوتي دمي ذكرى انترناشونال سكول كوليج كي هم ورا كينا ماده تك ورا كينا فرصه تك غون من هم داري ورنا دي بيجن هولواتي بافا كوليج كم من فها كولبه كومسر كم تعرف اللي بدانا تو مي كونفرنس اب هيك تمي بين لغو مي كونفرنس كوريا بيم تيار وني كومسر كي معلومات शुक्रिया इंगे तो तेदालु गोता मिहार मी अलगोनमें कॉलेजन तैयारो मी दनी हम बायनालगो मी कॉन्फ्रेंस की मी अलगोनमें मी कियानी इंटरनेशनल कॉन्फ्रेंस ऑन टेक्नोलॉजी ह्यूमैनिटीज एंड मैनेजमेंट मी देन तफात डिसिप्लिन तक एकुले विगिंग बेवे बायनालगो मी कॉन्फ्रेंस का एकेडमिक बेफलुन्ना रिसर्च करवा बेफलुन्ना पॉलिसी मेकरुन्ना अदि हम हेम्मे इंडस्ट्री ईगे एक्सपर्टो कॉन्फ्रेंस का बायवरिवान अदि अलगोन मेंग दारिवरुन्ना प्रेजेंटर कीनोट स्पीकर्स बायवरिवान दें मिफारुगे थीमेग गोता कंडेड फेमियती इनोवेटिंग फॉर इम्पैक्ट इंटीग्रेटिंग नॉलेज पीपल एंड टेक्नोलॉजी फॉर सस्टेनेबल फ्यूचर माने कि देमहेट्टिनी फ्यूचर यका अलगोनमें तैयारो मट्टका इनोवेशन गे मुहिम कमा आदि हम एहमे नॉलेज मीहोना टेक्नोलॉजी गुळुवागे मी देमहेट्टिनी मुस्तकबल टका मसयकुर अलगोन हितुं वरा मुहिम कंका दें मी नॉलेज ग वाहक देखवे इरुगा अलगोन हम फाहा कोल्लम बेनु दुनियेगे इकोनॉमी मेवनी प्रोडक्शन बेस इकोनॉमी एक नॉलेज बेस इकोनॉमी का बदल माने कि मिहार मुदा उफेदुमा खिदमत दिनुमुगा नॉलेज एमे मुहिम रिसोर्स दें नॉलेज की क्रिएट कुरंजे एच्चे नॉलेज क्रिएट मिवनी कॉन्फ्रेंस तका रिसर्च तक थेरे एम वर मुहिम मसक्कते हकीगतुगा कुरेगे मिदनी देन थीम अलगोनमेंग मि फारो कॉन्फ्रेंसिंग थीम मि फोकस कुरनी अमा टेक्नोलॉजिया ह्यूमन वैल्यूज मैनेजमेंट प्रैक्टिसेस में हुरियाका में एक्को दुनिया दिमाग फावा अधिराज्य दिमाग फावा असलु चैलेंज था हल्लु कुरुमुगा मिदेन्ने भी तफात डिसिप्लिन था अलगोन में बेनो कुरेवेनी कीने तो खासको कुदी जजीरा गामुता राज्य का तंतागा दें कॉन्फ्रेंस का मी हाइब्रिड को मी गेंदनी माने कि फिजिकल को बैवरिवमा ऑनलाइन को बैवरिवमा ये दो तवेस मी पेपर होशेलुमा एकांतत कोरिया दाने दें तिबे फ्रेंड्स फाकुरे गोता कॉन्फ्रेंस मी ओन्ननी मी महुगा सर्विस फंसवी होगा फॉर्मल सिटीगा दें अलवन हम फाकोलम बेनो जिकुरा इंटरनेशनल कॉलेज की राज्य अथरतक मेन कैंपस गाम करे फावा हमारे कने कॉलेज दें हम मी बायनाल गोवा मी कॉन्फ्रेंस वेस मी राज्य अथलेगा नोत राशेगा कोरिया मी गेंदेवेनी हमारे कने जिकुरा इंतजाम को गेंग फॉर्मल कुगा मी बेवे कॉन्फ्रेंस का अलवन हम फाहा कोल्ला दे मी कॉन्फ्रेंस का वारा मुहिम हम बेफलों कीनोट स्पीकर्स गोता बारी वडान्नवा अलवन बाय फरात वनांत धन्यवादान एगोतुं अनीसा अहमद इंगडान्नान कोरीगे ए मिनिस्टर अदि हम में अफीफ हुसैन दें अफीफ की एग्जीक्यूटिव कोच ए जॉन मैक्सवेल टीम गे अदि हम में बेरुगे बेफ्लुएंस बारी वडान्नवा एगोतुं तुर्कीगे इस्तांबुल मेडियोपोल यूनिवर्सिटी गे प्रोफेसर एलिफ बेकर ಏನ ಬಾರಿ ವಡಾನ್ನವ ಅದಿ ಹಮ ಎಹೆ ರಾಜ್ಯಗೆ ಬೈ ಮಶೂರ್ ಹಮ ಕೊಂಫನಿತ ಮಿಸಾಕ ಕ್ರೌನ್ ಮೋಲ್ಡೀಸ್ಗೆ ಮ್ಯಾನೇಜಿಂಗ್ ಪಾರ್ಟ್ನರ್ ಹಸನ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಅದಿ ಹಮ ಎಹೆ MQAಗೆ CEO ಫಿಜಾನಾಸ್ ಎಬ ಬಾರಿ ವಡಾನ್ನವ ಅದಿ ಹಮ ಎಹೆ ಮಿ ಪೇ ಕಮಿಷನ್ಗೆ ಸೆಕ್ರೆಟರಿ ಜನರಲ್ ಕೀನೋಟ್ ಸ್ಪೀಕರ್ ಗೊತ್ತ ಬಾರಿ ವಡಾನ್ನವ ಅದಿ ಹಮ ಎಹೆ ಮಿ ಮಲೇಷಿಯಾಗೆ ಬೈ ಯೂನಿವರ್ಸಿಟಿ ತಕುಗೆ ಬೇಫುಂಗ್ ಎಬೆ ಬಾರಿ ವಡಾನ್ನ ಪ್ರೊಫೆಸರ್ಸ್
the university ge the professors eba bari wadannawa kinito mi dariwarunna noniya mi conference ga bæveri wan beenuwa farattaka kongotuku to fursat me oti hulwa life mi fursat mi ane ara kurin huluwagen e bæveriuma e kantata koriya gossa ama rajyege ekikan takunna adihama ehme midene gota Turki Malaysia migam takun ves bæri ve famiwani den eki goiggotan eba bæri ve e presenters gota bæri eba ve panelistun gotun eba bæri ve keynote speaker gotun eba bæri ve noni hama just conference ga participant gota eba bæri ehma wara gina 600 tak conference ga bæru fursat hulwa legen mi gendeni den miga keynote ge mi keynote speech taku itura panel discussion ta eba korea gendeve egotum tama duwahu ge panel discussion mi gendani AI human centered innovation and sustainable impact then devana doha mi gendani governance quality and accountability in innovation sustainability ethics and future oriented decision making em alonde itong hama conference ga bæverinna hama emi zamana gule e warana shaukweri ade hum gotaka malumat ligenda hasakote de mi mahuge service defense mi deduga bi conference kuriya mi dene den government na haw mi adavis mi bayna dagon tom men paha korata the communications di mi private society terege mon communicational barriers ta kami kan kama bhedos paha koraruga hama mi tifaha korebi hama rajye ka mi bagut hama beenumwa muhimu daira ka behe hasa conference mi kuriya mi oti hem almenge ummide kiwe samati conference ka bæverinna ekuga ti conference we successfully kuriya di ngedo nimmalumuga kuriyan hama almen hama mi dannawalam beenumwa che ebetta wahage nimmalum kurin alon ha dannawalam beenu algon men college uge e July intake mihar mewani huluwale fa den Zikura International College ki wargina discipline takun ama certificate tina kun feshige masters degree hama ya miharus kiwade mundamuli rajye eki kankolta dariwarun tibi college den intake mihar huluwale fa de June hama ya amiyati den bar July ga semester fesheni vi malgon men college gulen beenu fulwa dariwarunna ama miharu se fursat hulu ifawahaka ama dannawad emma vihas gina faratta ka mi intake bærum go fursat ebengate June de ka ha me fursat hulu fengiru me fursat ke beenun em rangal gotu ke hifasha or men deneveni warboda shukr ada kuringa to men ka wadanti hede khode wagut korte umid korne hama successful conference ka begin diu shukriya